मैं मांगे बर मांगहूं, फेर ते किरिया खा। देख, मांगे बर मांगहूं, फेर ते किरिया खा। का किरिया खावं? मोर बेटा के किरिया। हे हिम्मत अतका झन में ककरो में? वाह, ते कइसे उखरू बइठे? उखरू कहाँ बइठे जाथे? भाई, साग उग पउलबे त उखरू बइठबे, नहीं? ते जगह साग पउले ल बइठत हस का? सियावर रामचंद्र की जय, उमापति महादेव की जय। देखे, अतका मया करे राम ला बेटी, इतना मया करे कि पूछ मत। हैं? मांग ले, किरिया खा, किरिया खा, किरिया खा, किरिया खा, किरिया खात हंव। बेटा मांग, कहे माँ, जेन समय मोर पिता महाराज चक्रवर्ती राजा दशरथ ये राजगद्दी ल सौंपइया रिही, ते समय मोला तापस भेष विशेष उदासी, 14 बरस राम बनवासी, 14 बरस राम बनवासी। मोला 14 साल के लिए जंगल के राजा बना देबे। त ये बनवास ला राम मांगे हे कि वो कैकेयी, बता? बोल ना दीदी। हैं? कोन मांगे हे? राम मांगे ना बेटी? कैकेयी मांगिस का बेटी? नहीं। कोन मांगे हे? राम। त कइसे कैकेयी बदनाम हो गे? हैं? कैकेयी ह बदनाम हो गे अउ राम ह मांगे। काकर करा? दाई करा। अउ दशरथ कैकेयी करा नहीं मांगे, जबकि ये बनवास ला राम अपन माता करा मांगे हे, माता करा मांगे हे। अब कोई भी माता करा जाके मांग के देख, वो माता तोला दिही तभे माता आय। काहीं चीज के कमी होथे त काकर करा जाथन हो? नानकुन मोर कुरिया के, अंगना म रख दे पाँव। नानचुन मोर कुरिया के, अंगना म रख दे पाँव। आबे आबे वो मयारू दाई, आबे मोरे गाँव। निचट गरीब हँव मैं वो दाई, दूसर के बनिहार। हे दाई, काकर करा मांगे ल जाथस वो, मैं पूछथंव ते नहीं बता। खल्लारी कोन कोन गे? चंडी मांगे बर गे कि नहीं गे? मांगे ल जाना हे तो माता करा जाथन भाई। एक बार माँ चंडी को जो मानते हैं, एक बार जोरदार ताली बजाइए। मैं तो शायद श्रोता समाज बइठे ददा हो, तुम्हर पाँव परत हंव। माता करा मांगे हे भगवान राम ह, अब माता ओला दे हे, ओकरे सेती वो 14 साल ले। अच्छा, रामायण में 14 साल ले पानी कोन नहीं पिए? 14 साल ले पानी नहीं पिए, भात साग ला कोन पूछय? तोला एक ठन प्रश्न पूछत हंव बहिनी, आगू में तोर लइका नहीं हे ते खा देबे? बोलो, ये जगह आगू में दाई मन बइठे हो, तोर बेटा नहीं खाय ते खा लेबे वो? खबड़ी होबे तिही खाबे। एक बेर बाई भले खा खुआ के सूत जाही, आही मंधवा त खात रही। पर माँ बेटा ला खवाए बिना खाय नहीं, ओला कथे माँ, ओला कथे माँ, ओला कथे माँ। जब तक बेटा नहीं खाही, तब तक महतारी, भले घर वाला नहीं खाय रही, ते खा देबे। कइसे हो? अब घर वाला पूछत, "खाय हस वो?" "कहाँ खाय?" कस पिंटू के पापा, मैं आपके बगैर कभी खाई हूँ? हम जानत हन, वो कतका बेर खाय थे, कतका बेर। ए मन ला खाय के मन होथे ना भाई, त लइका ल बलाही, "आ पप्पू, आ, एती आ रे, आ रे रोगहा, एती आ ना रे, खाबे रे।" त लइका बर हेरत ह, त एक माली ले ले, एक थारी ले हेरबे का? बोल ना हो, अतका सइता काबर डोलथे कि तो एक थारी हेर दे, दू चार कौंरा लइका ल खवइस, लइका एती तेती, "उठ रे रोगहा," तहन अपन भीतरा डरिस। जूठा ल थोरे छोड़ही वा। घर वाला कहात, "खाय तो कहाँ खाय हँव, तोर बिना कभी खाय हँव?" त पेट ह आधा हो गे। सियावर रामचंद्र की। है कोई माई के लाल बेटा ल खवाय बिना, एक बार पति के बिना खा लिही, पर बेटा ल खवाय बिना माता खाय नहीं, माता खाय नहीं, माँ ह खाय नहीं। ओला कथे माँ, कतको रात ले देखत रथे, ते चल देबे कहीं भी ना, रात ले देखत रथे, कतका बेर बेटा आही कहिके। वो हाल माता कैकई 14 साल ले अन्न नहीं चाबे, 14 साल ले पानी नहीं पिए, 14 साल ले कपड़ा नहीं बदले, 14 साल ले ओकर घर में पोतई नहीं होय रिहिसे, 14 साल तक के गांव भर के मन ओकर घर के आगू में कांच ला, कांटा ला, बड़े-बड़े पथरा ल फेंके रिहिसे, रेंगे नहीं हे। एकरे सेती कैकई के दशा ला संत महात्मा मन लिखिस का, कैसे चित्रकार की विचित्र चित्रकारी है, कैसे चित्रकार की विचित्र चित्रकारी है। ये भरत की नहीं, ये राम की महतारी है, ये राम की महतारी है, ये राम की महतारी। मैं आज भी कहत हँव, उही दिन भगवान वादा करिस, वो एती ल देख, उही दिन वादा करिस, बेटी, जिस दिन इस भारत में कोई कैकई नाम के जन्म लेगी, मैं राम बन के आऊंगा, मैं राम बन के आऊंगा, मैं राम बन के आऊंगा। पर दुर्भाग्य है हमारा देश का, किसी ने अपने बेटी का नाम कैकई एको झन रखे हो कैकई नाम? हे दीदी, नहीं हे, नहीं। काबर नहीं हे? गारी दिही कहिके? है ना? मंथरा नहीं हे का? तो तोरे नाम ला नहीं धर लेते मंथरा? एक दिन देख, हैं? कैकई नाम धर लो ना, अपन नाम ला बदल दो, आधार कार्ड में बदल जाथे का? बदलथे कि नहीं? नाम बदलथे नहीं आधार कार्ड के? उही म बदल के देखव न, कैकई नाम धर के देखव। बेटी हो, तुंहर पाँव परत हँव हो, पावन गाँव बाघामुड़ा के अतेक रात तक के सुनत बइठे हव, अउ असली श्रोता, भगवान कसम कहत हँव, असली सुनने वाला बैठथे, और बाकी मनोरंजन वाले घर जाके सो जाते हैं, घर जाके सो जाते हैं। जिसे परमात्मा के प्रति लगाव रथे ना, वो उही जगह ऐंठ ऐंठ के रह जाही। जेला भगवान के प्रति लगाव रथे भाई, भगवान कसम कहत ऐंठ ऐंठ के वो ठउर ले नहीं जाय। अउ जेकर मन ह नहीं हे ना, त जान डर ओला ईश्वर के कृपा नहीं हे। एकरे सेती कहइया ल जल्दी सुनइया तरथे बेटी, सुनइया तरथे, सुनइया तरथे। सबले ज्यादा तुंहरे कीमत हे। काबर? हमर मन में स्वार्थ हे अउ तुंहर मन में स्वार्थ नहीं। हमन का एक चीज लिफाफा के चक्कर में बोलत हन। हमन अतेक रात के जागत हन, ते पागल नो हन। हैं? अउ तुमन बिना लिफाफा के जागत हव, बिना लिफाफा के जागत हव। भगवान कसम, तुंहर में कोई स्वार्थ नहीं हे। ओकरे सेती सुनइया के ज्यादा कीमत हे, सुनइया के ज्यादा कीमत हे। हाँ। समझे बहिनी? तुम्हर निवेदन करत हँव, पाँव परत हँव, कोई ज्यादा बेले में नहीं बिल हो रहा हूँ। का तुहू मन जानत हव, ये भाषण वाला कब टरय कहिके। सियावर रामचंद्र की। काबर हमन कथा सुनाए बर आथन, कोई पब्लिक के बीच में कुछ समझाए बर जाथन, अउ नहीं त हम अतका बेर में नहीं 10 ठन गाना गा देतेन, रुमझुम पैरी वाला गा डरतेन। मोर बर ले दे ना राजा, लाली लुगरा, रुमझुम पैरी, सोन के नाथेली। असली रहस्य ल ते नहीं समझे त का मतलब? बोल बांके बिहारी लाल की जय। हैं? उही दिन माता किहिस, कस बेटा मोर कोरा म आबे कि नहीं आवस रे किहिस। त भगवान किहिस, जा अगले जनम में मैं तोर बेटा बन के आहूं, ते बनबे देवकी, मैं तोर कृष्ण बनहूं, तोर कृष्ण बनहूं, तोर कृष्ण बनहूं, तोर कृष्ण बनहूं। त अतका झन ला एके सवाल करत हंव, चल कैकई बनहूं कि नहीं बनहूं? अजय दाई कैकई बन गे, ओ दाई के कोख में दाई देवकी बनही अउ ओकर कोख में कृष्ण आही। त कोन बनही? आज कहाँ देवकी बनत, कौशल्या कहाँ बनत हे, सुमित्रा कहाँ बनत, पूरा सुरपनखा बनत हे। हाँ? सुरपनखा काय? ये रोगहा बनाए बिनौरिन तको नहीं बचावत हे। हैं? भगवान बनाए तेहू ल काट छांट करत हे। सियावर रामचंद्र की, त ओकर घर में राम जनम होही हो, पूरा मसाला छाप जनम होही। गलती ओकर नहीं, हमर गलती हे। बोल सियावर रामचंद्र की। कैसे कका? हैं? हम कौशल्या कैकई बन नहीं पातन, बस बनत हन ते सुरपनखा बनत हन। मुच मुच परसल धर ले। अरे ओट ला काय पूछबे, आजकल तो टूरा मन तको पर्स धरे शुरू कर दे, ऐसे ओरमाए रथे मेला मन कस। हैं? रेंगथे। काला कोन जगह धरे तेहू नहीं जाने। सियावर रामचंद्र की, पवन सुत हनुमान की जय। हैं? त उही जगह किहिस, दाई, मैं तोर दूध ला नहीं पियंव, तोर दुनिया गारी दे कितने। त उही जगह मंथरा बैठे रहा, ओकर ला झन पीबे, मोर ला पी लेबे ना। भगवान कथे, ऐसे पीहूं, ते मरबे तभे छोड़हूं। अब बता, वो मंथरा काय बनिस हो? पूतना। अब पूतना का अर्थ है बेटी? जिसका कोई पूत ना, जिसका कोई पूत ना, उसका भगवान पूत ना, उसका भगवान पूत ना, जिसका कोई नहीं, उसका भगवान बेटा बन गया। अब बेटा ही दूध पीता है। सियावर रामचंद्र की जय। जय। सुने रे भकला, हाँ, ऊँघावत हे। काय करबे, रोज के रामायण गवई में हमन हक खा गे हन। गणेश पक्ष के निकले हन। गणेश पाख, धान मिंजा गे। अभी भी 15 मई तक के हे। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। काय करे, एती जागथन त घर में जाथन, थैली भर रहिथे, फेर उलत फेर रहे। सियावर रामचंद्र की जय। पाँव परत हँव बहिनी, एक आध ठन भजन गावो, फिर माता कैकेयी के प्रसंग ला आगे बढ़ाबो। उही दिन ला साकार करे बर आज देवता मन किहिस, कैकेयी, आज तोला अपजस के पेटारी बनाना जरूरी हे, काबर तोला राम के राज ला लाना जरूरी हे। एकरे सेती मंथरा ला अपजस के पेटारी बनाए हे बेटी। अब मंथरा नगर में जाके घूमत हे। हैं, ए, चलो एक साथ गाबो, हैं? चलो गाबो, गाबो बेटी, एक साथ गाबो दीदी, मोर बात। हो, दिखहि मंथरा नगर बनावा, मंजुल मंगल बाज बधावा। राम सिया राम, सिया राम, जय जय राम, राम। चलो बोलो, बोलो मौसी। ये कैसे करथा तो? चलो एक साथ सब कोई गाओ। अभी तो टुकेश्वर भाई गवावत रिहिस का ना? हाँ भैया, वो बोलही त गाहू। चलो। हो, पूछसि लोगन काहू चाहू, राम तिलक सुनि भाव दाहू। राम सिया राम, सिया राम, जय जय राम, राम सिया राम, सिया राम, जय जय राम। दीख मंथरा नगर बनावा, ओकरे सेती मंथरा नगर में निकल के बेटी बढ़िया बढ़िया सजावट तेला देख परिस। अउ देखिस त कथे, "कस बाबू, का कुछ होवत गा, काबर सजावत हव, काबर बनावत हव?" आ एक भजन के बाद आगे की चर्चा करबो। बोल सियावर रामचंद्र की जय, जय। उमापति महादेव की जय। हर हर महादेव। पानी रे पिए पियत भर ले, पानी रे पिए पियत भर ले, तैं भजन कर ले दीदी, जियत भर ले वो भजन कर ले। तैं भजन कर ले भैया, जियत भर ले भजन कर ले। सियापति रामचंद्र की जय। चलो दाई हो, बजाओ। वारी मोर बड़की मैना, इहाँ तोला के दिन रहना। वारी मोर बड़की मैना, इहाँ तोला के दिन रहना। हरि भजन म मिलही तोला चैना, तोला चैना, लगा ले सीताराम। आय रे मोर मैना, तोला चैना, लगा ले सीताराम। आय रे मोर मैना। वारी मोर बड़की मैना, इहाँ तोला के दिन रहना। वारी मोर बड़की मैना, इहाँ तोला के दिन रहना। हरि भजन म मिलही तोला चैना, तोला चैना, लगा ले सीताराम। आय रे मोर मैना, तोला चैना, लगा ले सीताराम। आय रे मोर मैना। मोह माया सखी तोर बर बैरी रे, ये काया सखी माटी के गैरी रे। मोह माया सखी तोर बर बैरी रे, ये काया सखी तोर माटी के गैरी रे। ये झन बताना, माया माया झन भुलाना, ये झन बताना, माया माया झन भुलाना, नहीं ते पड़ेगा पछताना। पछताना, काल सीताराम, हाय रे मोर मैना तोर नैना, काल सीताराम, हाय रे मोर मैना। हवय संगी, मेल ही मेल रे, आन अकेला संगी, जान अकेला रे, ये दुनिया म संगी, मेल ही मेल रे। लगे हवय आना जाना, माया म झन भुलाना, लगे हवय आना जाना, माया म झन भुलाना। नहीं ते पड़ही गा पछताना, पछताना, ए गा ले सीताराम। हाय रे मोर खून चैना, ए गा ले सीताराम। हाय रे मोर भाई। बोलो। मारे मोर पड़की मैना, इहाँ थोरके दिन रहना। मारे मोर पड़की मैना, इहाँ थोरके दिन रहना। हरि भजन म मिले तोला चैना। तोला चैना, ए गा ले सीताराम। हाय रे मोर मैना, तोला चैना, ए गा ले सीताराम। मोर मैना तोला चैना, ए गा ले सीताराम। हाय रे मोर मैना, तोला चैना, ए गा ले सीताराम। हाय रे मोर मैना। बोले राजा रामचंद्र की। एक बार दोनों हाथ से उठा के जोरदार ताली हो जाथे। काहे बीच बीच में बजाय लगथे बहिनी? ये रोगहा रामायण वइसनेच हे। ओकरे से तुंहर गांव ना हर साल रामायण में पानी गिरथे कहिथे। कतका किस्मत वाला, एक साल तो खतरा पानी गिरे कहिथे वो। एहू साल गिरिस ना दीदी? काक सेती गिरथे जानथव? मोर गोठ ला सुनहू। काबर पानी गिरथे जानथव? इहाँ के भक्ति ल देख के इंद्र ला जलन होथे। हे नहीं? बरसात में वो समय भक्ति नहीं रहे। आज इतना भक्ति रहिथे त इहाँ पानी गिरथे। हे नहीं का? हाँ। कइसे दीदी? हाँ, मोर कोती देखो। कोन जाथे वो मंथरा, कहाँ जाथे? अयोध्या ल घूमत हे। काबर घूमत हे? अयोध्या ल सजावत हे, राम ला युवराज बनाना हे, राम ला राजा बनाना हे, अयोध्या ल सजावत बेटी। मंथरा पूछिस, काबर सजावत हो का, का बनावत हो, का बात हे, का उत्साह होही? काबर कोई चीज ले अच्छा तुंहर गांव ल सजाबे काबर? अच्छा, ए वो, सुन, ए पेंडाल ला काबर लगाए हव? रामायण होवत की, ये काय उत्साह हे कि नो? हैं? नहीं हे? बोलत जा करन बहिनी, ओकर से नींद भागथे वो बोले से। मोला मालूम हे बेटी, रात होवत जाही अउ भसकत जाही। हमला मालूम हे, काबर आदमी हे 3-4 बजे रात तक के कइसे जागथे ते जगइया जानी। हमन खुद नहीं जाग सकन कहइया मन। 1-1.5 घंटा होही त हम खुद लाल बत्ती ल देखत हन। ए रोगहा पिंवरा कब जलही रे? हे नहीं, तुंहर मन बर काय बत्ती हे वो? हैं? नहीं दीदी, मैं एक एक ठन पूछत जात हंव, ती भला बता, आगू में बइठे तोला पूछत हंव। वो, ओती मत देख न दाई, मोला देख, खसारा टाइप के। हैं? मैं एके ठन बात ला पूछत हंव, काला देखत हन? अगर कोई भी चीज ह उत्साह होथे त सजाथे। त मंथरा पूछिस, कस गा कि इहाँ का उत्साह होवत हे, का बात हे? पूछे से लोग का उत्साह हो? अउ राम तिलक सुनि भा उरदाव, राम के राज तिलक ला सुनिस, ओकर छाती जर गे हो। तुही मन तो किथा का हो? जान दे बहिनी, मैं सुने त मोर छाती जर गे। त कस हो, तुंहर छाती काबर जरथे हो? मोर छाती जर गे किथा त गोरसी उरसी धर रहिथव का? हैं? कोनो ला ककरो अच्छाई नहीं देख सकय, जलथे। हे नहीं? कई झन जलथे कि नहीं जले? बोल, तोला देख के कुछ झन जले नहीं? पूछथंव तहूं ह अंते किथे। नहीं जलत होही तोला देख के वो? तुंहर पहरई ल देख के जलथे कई झन। ई अतेक महंगा साल ला कइसे ओढ़े दई? हैं, अइसे जलथे बहिनी। हाँ, कई झन, कई झन के पहरई ल देख के जलथे ना बेटी, कई झन, कई झन के जइसने रेंगई ल देख के जलथे। हाँ, हाँ, मोर रेंगई रेंगथंव रे, अइसे जर जथे। अरे मोर रेंगई म जलथे रे। कई झन मन के रेंगई म जलथे, कई झन के पहिरई ओढ़ई म जलथे, कई झन ह खवई म जलथे। जर गे रे मोर खवई देखिस ते। कई झन के बने काम ल देख के जरथे, जरथे नहीं हो। त एला का जल गे वो बेटी? राम के तिलक ल सुनिस त मंथरा ल जर गे। अब मंथरा ल काबर जर गे? ए मंथरा ल काबर भेजे रिहिस हे बता। तहू मन लोकड़हीन गे हव कि नहीं? कोन कोन लोकड़हीन गे? हाथ उठा। एक, बस ए गांव में एक्के झन गे लोकड़हीन वा। लोकड़हीन गे कि नहीं? ते गे नहीं दीदी। कइसे आगे तव? हैं? वाह, उहें रहे के। वो जाके ओला भड़काए के बेटी भेजे तेला। हाँ।